आने वाला वक्त गरीब के बेटे का होगा, फिर देख लेंगे। ये जो अन्याय करने लग रहे हैं, अगर आण आले टाइम में कुर्सी पे बैठेंगे ना, हेलीकॉप्टर रोड पे उतरवा देंगे, पहले बता रहे हैं कि हम हेलीकॉप्टर की परमिशन मांग रहे हैं और परमिशन अभी तक दी नहीं जा रही। इसका कारण ये है कि गरीब के बेटे हैं तो मनमर्जी का वो करोगे क्या? एक आवाज के साथ बताना चाहता हूं, सबकी नजर इस रैली पे है। एक कुर्सी भी खाली पागी ना, अखबार में काल की खबर या आओगी, रैली फेल होगी। इब तम देख लो, अपनी रैली ने फेल करोगे या अपनी रैली ने हिट करोगे। सारे के सारे तै हाथ जोड़ के विनती है भाई, सारे कुर्सियां बैठ जाओ। हाथ जोड़ूं भाई सारे तै। और एक बात, परमिशन मिले ना मिले, 5 मिनट के अंदर हेलीकॉप्टर उतर लेगा, सब अपनी जगह बैठे रहियो। बीच में जाम लगवा दिए, हमारे साथियों को रोकने की कोशिश करी। भाई, हम आंदोलनकारी साथी हैं। हरीश छिकारा भी आंदोलन से निकला हुआ नेता है। अगर किसे आम किसान का ट्रैक्टर का, गाड़ी का चालान काट्या तो सीधी चेतावनी है, चुनाव तै पहले लड़ाई प्रशासन के साथ में होगी। साथियों, केवल 2 दिन बचे हैं, बीच में एक दिन बच रहा है, एक दिन बच रहा है। अपनी पूरी ताकत एक दिन, पूरी ये दो रात और एक दिन, और पोलिंग बूथ के ऊपर मजबूती के साथ आप लोगों ने वोट डलवाने हैं गन्ना लिए किसान के ऊपर। 19 नंबर बैलेट पेपर है, 11 नंबर, सॉरी, 11 नंबर। याद रखोगे? बता दोगे सारे भाइयां ने? सारे किसान, सारे हल्क्यां के लोग बाट देखें, रोज पूछे हैं। हरियाणा में सारा में म्हारा नारनौंद में जाके कह दूं के जीत गया? किलकी मार के बता दो, जीत गया। भाई हरीश छिकारा को अग्रिम बधाई देता हूं। आप जनता की टिकट के ऊपर हरियाणा के पहले विधायक होगे और आपसे उम्मीद करता हूं, जनता की आवाज को जैसे पहले उठाते रहे हो, भविष्य में विधानसभा के अंदर भी इसी प्रकार से किसान की, मजदूर की, कर्मचारी की आप विधानसभा में भी आवाज उठाओगे, ऐसा मुझे पूर्ण विश्वास है। और आप सबके साथ, आपके साथ में ये इतने नौजवान, इतनी मेरी माता बहन है, जीत के वोट तो आड़े बैठे हैं तंबू में। आपके भाई ने देश का प्रधानमंत्री कुहाणे में आ लिया, आ लिया कोनी आ लिया? राहुल गांधी भी आ लिया, आ लिया कोनी आ लिया? भूपेंद्र हुड्डा, दीपेंद्र हुड्डा, प्रियंका गांधी, अमित शाह, कोए देश का बड़ा लीडर इसा नहीं, सारयां ने गुहाणे की जलेबी याद आ रही है, आ रही है ना? किसने याद दुआ राखी है, रुक्का मार के बता दो। गुहाणे की जलेबी किसने याद दुआ राखी है? सारयां को मजबूर कर राख्या हरीश छिकारा ने। अक भाई सारे बड़े नेता आके एक बै गुहाणे की जलेबी खाण ने मजबूर किसने कर राखे? हरीश छिकारा ने कर राखे भाइयो। और ये आपकी जीत का परिणाम है, ये प्रमाण है आपकी जीत का कि देश के इतने बड़े बड़े नेता जिनने 1 मिनट खातर भी टेम नहीं था, वो आपके गुहाणा की गांव की गलियों में धूल चाटते फिरे हैं। ये आपकी जीत का परिणाम है भाई। साथियों, हरीश छिकारा एक ऐसा उम्मीदवार है जिसने बिना किसी घोषणा पत्र के, इसने कोई घोषणा नहीं करी पहल्यां, 10 साल तक जनता की सेवा करी, 1000 से ज्यादा लड़कियों की शादी करी, किसे गरीब का घर जल गया तो घर बनाने का काम करया, किसान के आंदोलन में शंभू बॉर्डर के ऊपर लंगर लगाने का काम करया, चोट खान की बात आई, सबसे पहले अगर कोई हरियाणा का कोई नौजवान, कोई बुजुर्ग घायल होया था तो शंभू बॉर्डर के ऊपर हर्ष छिकारा घायल होया था। इतने काम जो किसे मुख्यमंत्री नै नहीं करे, वो आपका भाई नै बिना कोई सरपंच बने, बिना कोई विधायक बने करके दिखाए। अगर आप लोग इसको विधानसभा में भेज दोगे तो मैं ये बात गिणवा नहीं सकता कि के के काम होंगे। एक काम तो पक्का होगा भाई, किसे गरीब की बेटी हरियाणा में बिना बात कर, बिना कन्यादान के, भाई हर्ष सै के आड़े, मेरी बेबे बैठी है, एक वादा चाहूं भाई, गुहाणे का विधायक नहीं, हरियाणा का विधायक चाहूं मैं तो। अगर आप विधानसभा में पहुंच जाओ तो भाई एक वादा है, हम सब मिलके आपकी मदद करांगे। हरियाणा में कोई बेटी, गरीब की बेटी बिना भाई के, बिना भाती कर, बिना कन्यादान के नहीं रहे। एक बार ये वादा करके आप भाई नै आश्वासन दे। आप सबने मेरी बात को सुण्या और आप लोगों ने जो आश्वासन दिया वो बात मैं पूरे हरियाणा में पहुंचाऊंगा। आप लोगों ने मेरे को सुण्या। जय जवान, जय किसान। और भाई आखिरी फेर कहूं हूं, आज का दिन आपने दिया है, और भी वक्ता बोलेंगे, एक भाई भी पंडाल तै उठ के नहीं जावेगा, एक भाई भी। 5 मिनट में हनुमान बेनीवाल राजस्थान तै आण आला है आपका, सबसे बड़े किसान नेताओं में से एक है। राजस्थान आले भाइयां नै आड़े ये देखण नै मिला कि हरियाणा में गए थे तो हरियाणा में कितना अनुशासन है। दिखा दोगे के? दिखा दोगे भाई? तम खड़े हो जुण से।